बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। बीएससी इंग्लिश हमारा जो लेसन नंबर 4 है स्पेशलाइजेशन इन एजुकेशन, उसी का आज हमारा लास्ट लेक्चर है। इससे पहले हम आपको 4 क्वेश्चन अटैम्प्ट करवा चुके हैं जिसके इंपॉर्टेंट क्वेश्चन थे, और आज हम आपको लास्ट 3 जो इंपॉर्टेंट क्वेश्चन है उस लेक्चर के अंदर इंशाल्लाह अटैम्प्ट करवाएंगे। तो अब चलते हैं सीधा अपने क्वेश्चन नंबर 5 की तरफ। स्टूडेंट सबसे पहले आप इसकी स्टेटमेंट देख लें। डिफाइन एंड एक्सप्लेन स्पेशलाइजेशन, कि आपने डिफाइन भी करना है और वजाहत भी करनी है स्पेशलाइजेशन यानी महारत की। जी स्टूडेंट, अब हम चलते हैं सीधे इसके आंसर की तरफ। जी स्टूडेंट देखें, स्पेशलाइजेशन मीन्स टू डीप थ्रो एंड क्वालिटिव स्टडी of a particular area of a knowledge। महारत से मुराद गहरी और किसी भी इल्म के किसी भी इलाके में एक म्यारी मुताले का नाम स्पेशलाइजेशन है। इट मेक अस कंसंट्रेट ऑन सम पर्टिकुलर एस्पेक्ट ऑफ फील्ड ऑफ अ स्टडी। ये हमें इल्म की किसी शाख पर ख़ास तवज्जो मज़कूर करने में हमारी मदद करता है। अच्छा, वी ट्राई टू नो ईच एंड एवरीथिंग रिलेटेड टू सम पर्टिकुलर टॉपिक। हम किसी खास उन्वान के हवाले से हर चीज़ जानने की कोशिश करते हैं। इट इज़ इनवेटिएबल्स इन द मॉडर्न टाइम। ये आज जो महारत है ना, आज के जदीद ज़माने में बहुत ही अहम है। बिकॉज every field of the study has become so vast that it is impossible for a person to have thorough knowledge of that subject। क्योंकि इल्म का मैदान इतना वसी हो चुका है कि किसी के शख्स के लिए भी मुमकिन नहीं कि किसी खास मजमून के इल्म मुकम्मल इल्म रखता हो। There are subject within the subject एंड देयर आर टॉपिक विदिन अ टॉपिक। बहुत से ऐसे मजमून हैं जिनके अंदर और मजमून है, और काफ़ी ऐसे उन्वानात हैं जिसके अंदर मजीद उन्वान है। रिसर्च हैज़ बिकम पेकुलर फीचर ऑफ आवर एज। तहकीक हमारे ज़माने के लिए इंतहाई अहम है। नॉलेज इज़ गोइंग टू वाइड। इल्म वसी हो रहा है, इल्म फैल रहा है। एंड डीपर, और मजीद गहरा हो रहा है डे बाई डे, दिन गुजरते के साथ। सो स्पेशलाइजेशन इज द नीड ऑफ द डे। बस जो महारत है ना, ये आज के दिन की इंतहाई अहम ज़रूरत है। इट इज़ नॉट ओनली इनवर्टिएबल्स बट डिज़ायरेबल एज वेल। ये न सिर्फ क्या है कि ज़रूरी है, बल्कि ये नागुज़ीर भी है कि इसके अलावा अब कोई चारा नहीं है। तो स्टूडेंट, ये आपका क्वेश्चन नंबर 5 अटैम्प्ट हो चुका। अब हम चलते हैं सीधे इसके स्टेटमेंट, जो क्वेश्चन नंबर हमारा 6 है उसके स्टेटमेंट की तरफ। सो देखिए, क्वेश्चन नंबर 6 की स्टेटमेंट आपके सामने है कि व्हाट इज, अच्छा जी, व्हाट इज द सिग्निफिकेंस ऑफ द स्पेशलाइजेशन इन टुडे वर्ड्स। आज की दुनिया में महारत को क्या अहमियत हासिल है, यानी आज जो दुनिया के अंदर महारत आई है इसको क्या अहमियत हासिल है, कि क्या वजह है कि ये महारत आज की दुनिया के लिए बहुत ही अहम है। जिसमें आप इसके आंसर देखें। स्पेशलाइजेशन इन एजुकेशन अनअवॉइडेबल इन टुडे मॉडर्न टाइम। आज के जदीद ज़माने में जो स्पेशलाइजेशन है ये बहुत ही नागुज़ीर हो चुकी। इट हेल्प अस इन अचीविंग सम ऑफ द मेजर एंड्स ऑफ एजुकेशन। ये हमें तालीम के बुनियादी मकसद के हसूल में भी हमारी मदद कर रही है। इट पॉलिश द इंटेलिजेंस ऑफ अ स्टूडेंट। ये तालिब इल्म की महारत को और बढ़ा रही है। दे कैन लर्न टू आर्ग्यू लॉजिकली, टू अरेंज देयर थॉट्स एंड टू एक्सप्रेस देमसेल्फ। तालिब इल्म इससे अपनी दलाइल, अपनी सोचों और उनको तरतीब दे के उनका इजहार भी कर सकता है। They can maintain a healthy difference between the importance and unimportance, distinguish truth from the fake। तालिब इल्म इसके ज़रिए अहम और गैर अहम के दरमियान फ़र्क कर सकता है। इसके अलावा सही और गलत के दरमियान फ़र्क भी महारत से किया जा सकता है।
جی اسٹوڈینٹس، ان ٹو ڈیز ماڈرن ورڈس، آج کے جدید زمانے میں اسپیشلائزیشن ہیز این ایجوکیشنل ویلیوز، آج کے جدید زمانے میں تعلیمی مہارت بہت زیادہ اہمیت رکھتی ہے. جی اٹس آن اٹ گیوز انسائٹ It gives an insight into the meaning of the knowledge and into the spirits. یہ ہمیں یعنی کیا دیتی ہے؟ یہ ہمیں علم کا معنی سمجھاتی ہے اور ہمارے جذبوں کو بلند کرتی ہے. which is must sought، جس کی ہمیں تلاش ہے. it help us learn deeply and thoroughly، یہ ہمیں گہرا اور مکمل مطالعہ حاصل کرنے میں ہماری مدد کرتی ہے. a non-specialized education given only overall views of the things without any depth. جو اسپیشلائزیشن ان مہارت کے بغیر جو تعلیم دی جاتی ہے نا، وہ صرف سطحی علم مہیا کرتی ہے، بلکہ مہارت نہیں دیتی، صرف سطحی علم ہمیں ملتا ہے. Specialization and quality of the knowledge which is at once sharp, alive and alert. جو مہارت ہے یہ ہمیشہ ایسا علم ہے جو ہمیشہ رہنے والا چوک و چمند علم ہے. A man equipped with this education meet the requirements of the practical life. ایک آدمی جو اسپیشلائزیشن یعنی مہارت، علمی مہارت رکھتا ہے، وہ اپنی پریکٹیکل زندگی کے اندر اس سے فائدہ اٹھا سکتا ہے. It enhance the appetite of his knowledge. یہ اس کے علم کی بھوک کو مزید بڑھاتا ہے. The sum of it enable us the man to have command over subject. اگر ہم اس کو یعنی آپ اسپیشلائزیشن مہارت جو ہے اس کو اگر آپ اختتام کرو تو یہ ہے کہ یہ انسان کو اس قابل بناتی ہے کہ انسان جو ہے وہ اپنے جو اس کا مضمون ہے اس کے اوپر مکمل مہارت حاصل کر لیتا ہے. تو اسٹوڈینٹس اس کے ساتھ آپ کا کوشچن نمبر 6 جو ہے وہ کمپلیٹ ہو چکا ہے. اب ہم سیدھے چلتے ہیں کوشچن نمبر 7 کا. سب سے پہلے آپ اسٹیٹمنٹ دیکھیں جی، اس کے بعد اس کے آگے آنسر کی طرف چلتے ہیں. What are the disadvantage of the specialization education؟ اچھا، what are the negative impact of the specialization؟ ٹھیک ہے، یعنی کیا ہے کہ اس کے کیا نقصانات ہیں یا ان کو کیسے ریمووڈ کیا جا سکتا ہے. How can be negative impact of specialization be removed؟ یا what can the negative specialization of the removed، یا انہیں کیسے کم کیا جا سکتا ہے، جو یعنی اس کے نقصانات ہیں اسپیشلائزیشن کے، ان کو کیسے ہم کم کر سکتے ہیں. سر لیونگ اسٹون از دا رینوڈ ایجوکیشنلسٹ. سر لیونگ اسٹون ایک بڑا مشہور ماہر تعلیم تھا. ہی گیو سرٹین سجیشن، اس نے ہمیں بڑی خاص آراء دی ہیں یا تجاویز دی ٹو ریموو، تاکہ ہم ختم کر سکیں کس کو؟ ڈینجر آر دا نیگیٹو امپیکٹ آف اسپیشلائزیشن. وہ جو اسپیشلائزیشن کے نقصانات ہیں ان کو ہم کیسے ختم کر سکتے ہیں، اس کے بارے میں ہمیں رائے دی ہیں. نمبر 1 وہ کہتا ہے کہ ایوری ون شوڈ اسپیشلائز ان سم برانچ آف دا نالج، ناٹ فار ہز فیوچر پروفیشن بٹ فار ہز اون گڈ آف مائنڈ. وہ کہتا ہے کہ ہر آدمی کو کسی نہ کسی شعبے میں مہارت حاصل کرنی چاہیے، اس لیے نہیں کہ وہ اپنے مستقبل میں اس کی پیشے یعنی اس کو اختیار کر سکے، اپنی روزی کمائے، بلکہ اپنے ذہن کو جلا بخشنے کے لیے، اپنے ذہن کو بڑھانے کے لیے. اچھا جی، نمبر 2 جی، ایوری اسٹوڈنٹ شوڈ بی گیون اسٹرانگ ڈز آف دا morality whose in specializes in only any field. He should also taught human values and morality. ہر طالب علم کو اخلاقیات بھی پڑھائی جانی چاہیے، چاہے وہ کسی بھی میدان میں حاصل کر رہا ہو. اس لیے یعنی ہر طالب علم کے اندر جو مورل ویلیوز ہیں، انسانی اقدار، ان کا پڑھنا بھی کیا ہے، بہت ضروری ہے. نمبر 3، ایوری اسپیشلائزنگ اسٹوڈنٹس شوڈ ہیو اویئرنیس اباؤٹ دی پولیٹیکل اینڈ سوشل ایشوز آف ہز سراؤنڈنگ. ہر وہ طالب علم جو کسی مضمون کے اندر مہارت حاصل کر رہا ہے، اسے اپنے ارد گرد کے سیاسی اور جو اس کے معاشرتی پرابلم ہیں ان کا اسے علم ہونا ضروری ہے. جی اسٹوڈنٹ، اس کے بعد ہے نمبر 4 آپ کے پاس،
नंबर 4 में है कि एवरी स्कॉलर शुड हैव द क्लियर विजन अबाउट द डिफरेंस बिटवीन गुड्स एंड इवल। हर जो बड़ा मजहबी स्कॉलर है उसके अंदर अच्छाई और बुराई इसके बारे में मुकम्मल इल्म उसको होना चाहिए कि अच्छाई क्या है और बुराई क्या है। नंबर 6 आपके पास, नंबर 5 है जी, ही शुड हैव नॉलेज अबाउट द ग्रेट सिविलाइजेशन एंड पर्सनैलिटीज ऑफ द वर्ल्ड। उसके अंदर अजीम तहजीबों और अजीम शख्सियात के बारे में भी इल्म होना ज़रूरी है। Implementations on the above considerations can remove the negative effect of the specialization in the practical life। अगर ये जो ऊपर मतलब कह रहे हैं कि जो हमने राय दी हैं, अगर इन आराब पर सर लिविंगस्टोन के इन आराब पर अमल किया जाए तो हम तालीम स्पेशलाइजेशन के अंदर जो नेगेटिव इम्पैक्ट हैं इनको हम मिनिमाइज या कम कर सकते हैं। तो स्टूडेंट आज के लेक्चर में आपका लेसन नंबर 4 कंप्लीट हो चुका है। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर के अंदर हम आपका कुछ लेसन नंबर 5 इंशाल्लाह स्टार्ट करेंगे। तो इस तरह की मजीद वीडियो देखने के लिए आप हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।